राधे राधे बोलो, राधे राधे संगवारी हो बोलो। राधे राधे संगवारी हो। हाँ, राधे राधे। संगवारी हो, जय जोहार, जय छत्तीसगढ़। मैं हरव मालती निषाद हूँ, आप सबके स्वागत है हमर यूट्यूब चैनल मालती निषाद सीजी में। संगवारी हो, आज हमन ह जाबो शूटिंग में ना, त इतना रोथे संगवारी हो, इतना संग धरथे। ए देखो, ए दे बेटी हो, जाबे आ, जाबे, जाबे, जाबे रानी बेटी हो, मोर दाई सोनी बेटी हो। जे घाव जाथो ना संगवारी हो, ते घाव पूरा अइसने संग धरथे। एकदम ज्यादा तकलीफ तो होथे, लेकिन कैसे करबे, है नी? लेकिन मान भी जथे एक कन में। अभी जाहूँ तहन मान जही ना, नहीं बेंदरा देखे जाही अभी, है ना? हाँ, बेंदरा देखे जाही बेटी। हाँ, हाँ बेटी, हाँ, हाँ रानी, जाबे बेटा, हाँ। हाँ, हाँ। कहाँ जाबो? नमन से ज्यादा संगे धरथे संगवारी हो। नमन भी संग धरे, लेकिन ये ज्यादा संग धरथे, ये हमेशा संग धरथे। जब भी कहीं जाबे ना, मैं हमेशा बाहर जात रहूँ, मतलब अभी तक एकर आदत नहीं होय कि दीदी, ऐ बुआ हा तो चल, एहम जाथे कहीं, मतलब कहूँचो जाथे त संग नहीं धरो, मोला त नइच लेगे, ऐसे कहिके, ऐसे नहीं रहे। हमेशा जब भी जाबे ना, तब भी संग धरथे हा। ना नोनी, तोला नहीं लेगव का बेटी? ले चल, हम राखा बे। त संगवारी हो, आप मन कहू ना का गाना के शूट है कहिके। हाँ बेटी, हाँ जाबे। शूट का गाना के शूट है इसे कहिके, त नवरात्रि गाना के शूट है संगवारी हो, है ना। वासु भैया के स्टूडियो में बने हवय वो गाना, बाबा दरबार धनोरा वाला हरे, तेमे के एक ठन गाना में मैं हा अपन चैनल बर शूट करत हो, है ना। त अभी हमन जाबो महादेव घाट, अउ संगे संग म आज हवय लोक रागनी, दल्ली राजरा, कुसुम कसा डहान हवे, तो जल्दी से शूटिंग खत्म करके हमन ह जाबो, हमन ह नहीं, मतलब मैं जाहूँ, एहे भिलाई जाहूँ, भिलाई से कुसुम कसा डहान। ये देखो। चल रे मटको टम्बकटू। ए रे। भारी संग धरई गा एकर। हाँ, अभी गुजरा जाही वो। गुजरा जाही, गुजरा। गुजरा जाएगी, गुजरा। नहीं जास का गुजरा? हाँ, जाता। हाँ, गुजरा जाबे का वो, गुजरा? हाँ, त गुजरा जाबे कहाथव? गुजरा जाबे का? ओत काटा पिन लगा बेटी, ओत तहन जाबे रे, ओत काटा पिन लगा तोर कपड़ा में, ओदे। दूसरा वाला पहिन, आ जा। ले चल, इही ल पहिन। भारी संग धरई गा। गुजरा नहीं जास? गुजरा नहीं जास वो? है? मम्मी, गुजरा नहीं जास? गुजरा ल का कथे? काय कहा या? गुजवा, गुजवा। हाँ बेटी, जाबे रे, जाबे, जाबे, जाबे। एला नहीं खाय रे, पैरा ए रे, पैरा। गाय खाथे? एला खाबे? गाय खाथे रे, गाय खाथे, गाय खाथे। बेग ला धर का दवा देख तो। नहीं उठा सकस बेटी, अब्बड़ गरू हे रे। चला। त संगवारी हो, अभी हमन हा निकल गे हावन शूटिंग बर, अउ भैया के साथ जावत हो। ये देखो भैया गाड़ी चलावत हे। ये दे, त अभी हमन जावत हन आमदी, आमदी में मोनी मन जाही संगवारी हो, है ना, हमर संगवारी मन हा। तो बने रहा संगवारी हो हमर आज के व्लॉग में, अउ कैसे कैसे शूटिंग करबो ते मन आप मन ला पता चलही। त संगवारी हो, अभी हमन हा मोनी अउ ये देख मोनी हे, अउ पता नहीं आथा दुनिया त चले जाना, अउ दीदी हे, ये दे दीदी आगे में बैठे हे। त अभी हमन हा कहाँ हरी, कौन गाँव हरी? कोपेडी, कोपेडी ही आगे हवन, अउ कोपेडी से जाबो हमन महादेव घाट। महादेव घाट में तैयार वैयार होबो, ओकर बाद हमर शूट चालू होही। त संगवारी हो, अभी हमन हो गेन तैयार, अउ एकदम जल्दी जल्दी हो हन, अउ मोला तैयार करे में मदद करिस हे मोनी हा, ये दे। अउ एकर हमन खड़े लक्ष्मण झूला के पास हमन खड़े हन संगवारी हो। अउ भैया मन ह ना ओती अउ अलग शूट चलत तेती गे हवे, तहन ओ मन आही ना, ओकर बाद हमर जो शूटिंग हे वो चालू होही। तो चलो संगवारी हो, बने रहा अउ आनंद लेवा वीडियो के। अउ ए दे, के बार होगे तोला आवत लक्ष्मण झूला? कई परत होगे संग। अउ मोला ना ये शायद तीसरा बार होही शायद, हाँ, तीसरा बार लक्ष्मण झूला। एक लक्ष्मण झूला यहाँ बने संगवारी हो, एक लक्ष्मण झूला हमर गांव बने, एक लक्ष्मण झूला राजिम में बने हे। ये थोड़ा सा आगे आओ। काला देखना है, काला। यही देखो, दीदी, एक बार उधर, एक बार इधर। Camera look. चल, दीदी, लेते हैं। तहीं दुर्गे तहीं अम्बे मेती कर, चंडी काली मोती कर। हाँ, चंडी। चलो, रेडी? चलो, रेडी। अच्छा, हाँ। त संगवारी हो, अभी फाइनली हो गे हमर मन के शूट पूरा। अउ के बजे? अभी 2 बजे हवय, मतलब बहुत गर्मी हे संगवारी हो। अउ ना यहाँ अब्बड़ अकन अउ शूटिंग होती रहिस हे, त वो भैया मन ला भी जल्दी रहिस हे, वो मन ला जल्दी रहिस हवय। त अभी हमर शूट ला हमन कंप्लीट करके जाबो घर, ओकर बाद घर से मेहा जाहूँ भिलाई, भिलाई से तहन ओती प्रोग्राम, तहन इसने हे संगवारी हो ए दगी। अउ ते कहाँ रुकबे? ए डोंगरगढ़ जाही। अउ भैया अभी जाही त का करबे भैया? रिकॉर्डिंग करही। सबके अपन अपन काम हे संगवारी हो, है ना? सब बहुत ज्यादा अभी व्यस्त हवन, अभी सब व्यस्त हे गा, काबर नवरात्रि आने वाला हे तेकर सेती। संगवारी हो, अभी मैं पहुंच गे हवं भिलाई, अउ भिलाई पहुंचते ही आज हरे बाबू के बर्थडे। हैप्पी बर्थडे बाबू। ए देखो संगवारी हो, आज ना ए बाबू के बर्थडे हरे, अउ ए हरे, ओ पिछला वीडियो में दिखाए रहे हो ना, हमर दीदी के बेटा हरे। ए दे, जय जोहार दीदी। ए देखो, त आज ना एकर बर्थडे हरे, त रही रही के सब झन एला ना खऊ खजानी खवावत हे। अउ राधे राधे बोलो, राधे राधे संगवारी हो बोलो। राधे राधे संगवारी हो। हाँ, राधे राधे। आप मन भी कमेंट करहू संगवारी हो, राधे राधे, ठीक है। अउ बर्थडे हरे कि ना, एके दरी ले भैया मन हा, म्यूजिशियन भैया मन आए रहिस ना, ओ मन हा एला, कहा रे, चोकोबार लेके दीस आवे, अउ ये मना भी नहीं कर सकत बेचारा, बर्थडे हरे त एके दरी जो मिलत तेला खात हे ना बाबू। हो गे बेटा, चीख के छोड़ दे रे, चीख के छोड़ दे बाबू। अब मत खा बेटा, हो गया। हो गे ना, हो गे जी। खाते जाते जितना मालती मौसी जी गिफ्ट दी, मैं इसको खोल के देखता हूँ। चलो बोलो, वाओ। वाओ। क्या है? पूरा खोलो, पूरा। ताली बजाओ। ये मालती मौसी टेडी बियर दी है। कैसा लगा आपको?